जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप मन हा? आशा करत हव आप जम्मो झन मन हा स्वस्थ हो, मस्त हो और रोग मुक्त घला हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं हा शुरू करत हव, अभी 10 बजे हे। त मैं हा जल्दी से नहा वहा ले हूँ, घर के काम ला भी कर डरे हूँ, खाना वाना बना ले हूँ और अभी मैं हा खाना च खात रहे हूँ। देख सकथो आप मन हा, त मैं हा पालक दाल बनाए हूँ और काली पीसे रहे हूँ आमा के चटनी, वहू रखाए रहिस हे, और आलू के चटनी बनाए हूँ। काबर कि अब शादी वाला घर हे, त हर चीज हा जल्दी जल्दी करना रहिथे, तो जेन हा जल्दी बन जाए वही ला मैं बना ले हूँ। तो मैं हा खा डले हूँ, विरल घलो खा डले हे एदे। और मोला जाना हे आज मार्केट, और एक दू जगह और कार्ड बांटे के बाचे हे बे, तो वहू ला मैं हा निपटा लूँ। तभी खाना खा के जल्दी से मैं हा हो जाहूँ तैयार, ओकर बाद निकलहूँ। बांटे बर अभी एती ओती गे हन, त अभी ऐसे लागत हे कि दिन हा लकठा गे हे बे। और मैं हा पर्रा वर्रा ला सजाहूँ और ब्लॉग बनाहूँ करके मैं अभी सजाए नहीं हूँ। रात रात में आथूँ त मोला सुरता आ जाथे कि नहीं, अभी एक आध घंटा में सजा लूँ, लेकिन आप मन के साथ में मोला साझा करना है करके अभी मैं नहीं सजाया हूँ। और पीछे हा नारियल सजाए के तैयारी करत रहिस हे, काबर कि शायद लगिन कुछ दिन बाद ही धराही, तो जब लगिन धराथे तो नारियल लेके जाथे, तब वहू ला हमन हा एती ले सजावत हावन। आज मैं हा जाहूँ मोर सहेली यहाँ, मोर बेस्ट फ्रेंड हे, वो आए हे अपन मइके में, वो रहिथे उड़ीसा, ससुराल गे हे, तो ओकरो से आज मैं मिले ले जाहूँ, तो आप मन ला दिखाहूँ मोर सहेली ला। तो मैं तो हो गे हूँ तैयार, और देख सकत हो ये मोर हस्बैंड हा सजावत हे नारियल। तो अभी ओला सिर्फ छील के वेलवेट लगा हे बे, ओकर बाद एला डेकोरेट करही। तो ये एक कार्ड अउ बाच गे रिहिस मोर सहेली घर के, और हमन जात हन। गाड़ी निकालत हूँ। जैसा कि हो, मोर घरे तिरन के मोर संगवारी ला अभी देवाए नहीं है, तो बस मैं ओकरे घर जात हूँ। मैं और अविरल, अविरल कार्ड पकड़े हे बे। बस तीर के मन ला सही में बहुत देर से देवाथे, दुरिहा के मन ला तो देवा ही जथे कार्ड मन ला। पहुँच गए, आ गे। हाँ, देख ले तुषार हा का करे। ओए तन्मय, क्या कर रहा है? हाँ, बुआ वीडियो बना रही है, तन्मय भी आएगा वीडियो में, है ना तन्मय? हाँ, हंस रहे हैं तन्मय भैया। आ गे। हाँ, ए टुरा मन हरे, ओती कचरा वाला आहे। विरल आ गे। मैं हा लाए हूँ प्रेस के कपड़ा भी प्रेस कर। पापा कहाँ है? पापा तो घर में ही है। मम्मी नहावत लगत हे, ओकर बाद में शायद आजो बाजार जाबो। मउर सिंघोलिया सब बाचे हेवय, वो मन ला लेना है, तब थोड़ा देर बाद निकलबो। मैं तो अभी से आए हूँ। जात हन बाजार, हो गे हूँ तैयार, स्कार्फ बांध के। अब गाड़ी बस ला निकालना है। अब मम्मी तो चले गए हैं बाहर में। अब हमन दे बर आए हन कार्ड। रीना को हम लोग दे दिए हैं कार्ड, है ना छोटू? छोटू को मिल गया कार्ड। अब छोटू आएगी शादी में, जल्दी से आना है छोटू को। हाँ बिल्कुल, मैं पहले से आ जाऊंगी। हाँ, तो जल्दी से यहू मन आही। और दीदी तो गे हे बे स्कूल, छोटू के मम्मी हा, तो अभी छोटू हे तो ओला दे हन हमन हा कार्ड ला, और अब मार्केट जाबो हमन हा। रायपुर के गोल बाजार, और गोल बाजार में हे बे बहुत भीड़, देख सकत हो आप मन। तो अभी सिंघोलिया लेवत हन हमन हा। ये देखो सिंघोलिया, सामान घलो लेवत हावन साथे साथ। दुकान में आए रहे हो तब मोला ये दिखिस हे, तब पूछे भैया ला कि का चीज़ हे ये हा, तो बताइस हे कि एला लाल कपड़ा में अगर बांधबे त घर में सांप नहीं आवे, तो मैं हा एला ले ले हूँ मउर, लेकिन समझ में नहीं आवत हे कौन ला लेना चाहिए। मन पगड़ी वगड़ी देखे हाँ, फिर ठीक ठाक लगिस हे, लेकिन मैचिंग करना जरूरी है, तो भाई आके यहाँ मैचिंग करिस। और हमन हा सिंघोलिया वगैरह ले ले हैं। अब बाचे हे सिंदूर और लाई ला लेना, तो अभी वहाँ जाबो हमन हा। मिलिस हे मेर सिंदूर वगैरह, अउ लाई ला लागथे, जरूरी है सामान। अउ मोला चक्कर आयल धर लिस, तब मैं बैठ गया हूँ। गर्मी बहुत ज़्यादा हेबे, घाम, बहुत ज़्यादा घाम हेबे। के सामान मम्मी ले ले रहे। अपन सहेली से मिले हाँ बहुत दिन बाद। ये वही सहेली है मोर। मैं और मम्मी आ गे हन मोर सहेली यहाँ। मैं कार्ड निकाले बर भुला गे रहेंव, तो कार्ड निकाले बर आए हंव ये ब्लॉग में। और ये मोर सहेली के छोटे बहिनी हे, अब बोलत कैसे दिखत हंव, अच्छा दिखत, तब भी एला लगत कि अच्छा नहीं दिखत हे। बोले, हाँ, हमारे यहाँ कि नहीं, हम लोग सामान खरीद के देंगे तो खाना बना। हम मार्केट ले आए हन अउ जात हन अउ मार्केट सामान लेना हे। अब कुछ ही दिन बाचे हे त। बाकी तो सब लेने वाला है रे। हाँ। विरल हा बैठ गे हे बे। मैं मम्मी बैठत हन अभी। आए हन डी मार्ट अउ ये मोर हाथ में हे लिस्ट, त मैं सामान निकालत हंव, बाकी सब मन ट्रॉली पकड़े हे, बहुत अकन लेना हे। रविवार हे त बहुत ज़्यादा ही, आज सोमवार हे ना, तभो ले बहुत भीड़ हे। मोला लगिस आज रविवार हे तो इतना भीड़ दिखत हे। वैसे तो हमन हा शाम में बहुत कम ही आथन डी मार्ट, पहली ही आ जाथन, लेकिन आज बहुत ज़्यादा भीड़ लागत हे। विरल अभी बास्केट ला देखत हव, हमन जात हन कुछ कुछ ले बर। सिल्वर रोल एमे ले लेना हे। किलो? किलो में आते क्या? नहीं, नहीं, महंगा नहीं पड़ा, सस्ता पड़ेगा। सस्ता पड़ेगा। सिल्वर रोल के भी जरूरत हे, त इसमें देखत हन, हाँ, 2 किलो लिखा हे बे एमा। रुक ना, मैं तो ये 100 मीटर मिली हमन ला 560 में। 560। और ये हा मिलत हे 72 मीटर हमन ला 560 में, तो वो ठीक है। ज़्यादा ही भीड़ हवे। कपड़ा वाले सेक्शन में भी बहुत भीड़ लगत हे। मम्मी पीछे ही आवत हे। यही सब में मिली टी शर्ट और कैप्टन। दबाई करना। चपका दे। विरल पड़त हे ना। हाँ, हाँ, हाँ। विरल मुँह फुलाए हे बे, पता नहीं ओला का चाहिए। तो सामान आ गे हे बे। संगवारी हो, हमन ह सामान लेके आ गे हन, अउ ए दे खाना वाना सब चलत हेवय, सब खात हेवय। महू ह अभी नइ खाए हंव, खाहूँ अभी थोड़ा देर में। ऐसे ए मन ह कहत हे कि महू खाहूँ कि बता के, त ए मन सब झन खात हेवय, अउ मोला एकदम थकान लगत हे, ओकर वजह से खाए के मन नइ लागत रहिस, तो अभी मैं खाए नइ हंव। ओकर बाद जल्दी घर भी निकलना हे, जल्दी घर भी निकलना हे। तो आज के ब्लॉग में बस अतका ही। आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताओ। वैसे आप मन के अच्छा अच्छा कमेंट आथे तो मोला पढ़ के भी अच्छा लगथे, और मैं हा रिप्लाई घलो जैसे ही समय मिलथे मैं आप मन ला करथौं। तो फिर मोर जो चैनल में नवा होहू, ओमन हा लाल बटन ला जरूर चपक दूहू, और लाइक करू, शेयर करू। तब तक के लिए जय जोहार।